हर हर महादेव मैया पार्वती भवानी की जय। आई दोस्तों प्यारा सा एक चर्चा लेके आयल बानी आई सुने के। एगो किसान रहलन त किसान भाई रहलन त का कइलन किसान भाई कि दुआर पर अपना गहूँ जोखत रहल। दुआरा पर अपना गहूँ जोखत रहलन किसान त शंकर भगवान कहनी कि अब किसान बहुत मतलब सोठ रहलन, दान पुण्य ना करत रहलन। त कहनी शंकर भगवान कि जा तनी आज किसान से पार्वती मैया से कहनी गे पार्वती जा तनी आज किसान की परीक्षा ले, देखा तनी किसान दान कुछ करता कि ना। कहनी पार्वती मैया की ठीक बा जाई। ऐनी शंकर भगवान एगो साधु के भेष भीख मांगा के धलेनी आ तब तक ले किसान गहूँ जोखत रह दुआर पर अपना किसान गहूँ जोखतलन। 4-5 किलो गेहूँ ले रहलन आ बेचारा कीन के दुकान से ले आ रहलन आ गहूँ जोखत रहलन। जब गहूँ जोखतलन त ऐनी शंकर भगवान कहनी कि हर हर महादेव हर हर महादेव। दैनी किसान भी कहनी कि अरे बचवा अरे कुछ दान पुण्य कर, कुछ दक्षिणा है, कुछ दक्षिणा वक्षिणा द। कहले किसान कि ये बाबा का हम दक्षिणा दीही कि अब गे गहूँ किन के ले वैनी ह, गहूँ किन के ले वैनी ह आ लेके खेत में बिया डाले खातिर देना एथी कइले बानी। कहनी शंकर भगवान कि अरे कुछ तो द त का दी बाबा घर में तो कुछ बा ना, का रौरा के दीही। कहले किसान कि कुछ हम ना देही, ऐसे कि इतने भर गेहूँ लियल बनी हम खेत में बीज डाले के बा है हमरा लगे नहीं के। शंकर भगवान का कहनी कि साधु के भेष में रही चल गई। जब किसान बेचारा का कइले कि गइले खेत में आ खेत में गइला के बाद भी का कइलेन कि जब सोचलेन कि गहूँ छीटी जैसे गेहूँ लेके तैयार भइलन तले फिर शंकर भगवान साधु के रूप में फिर जाके ओजा खड़ा बनी। कहनी अरे बचवा घरे तो कुछ ना देला है, अरे एहू जा द आ त का दीही बताई हम का लेके आइल बानी आ कहीं गहुआ ले ले बारा वही में से हमरा के कुछ द। हम कई दिन से भूखा बानी, हमार बाल बच्चा भूखा बा है कि कुछ दी द। पहले किसान की बताई कि 4 किलो गेहूँ हम दुकान से कीन के लिए बानी आ ये गेहूँ में से तहरा के हम दे देही तो हम का खेत में बीज डाले हमार का हुई तो बतावा खाए ला रही तो दे देती। कहनी शंकर भगवान की अरे जाए द वही में से हमरा के द। बहुत हट रूप देनी, जिद कर देनी शंकर भगवान। किसान के खेत में भूकही ना दीही गहूँ छीटे खातिर, कहीं कि ना हमरा के यही में से द हमार बाल बच्चा भूखाइल बा। किसान बेचारा का कइले कि खीस का मारे का कइले कि सारा 4 किलो गेहूँ वो साधु बाबा के शंकर भगवान की झोरा एथी में झोरी में का कइलन खीस का मारे इझिल देलन। जब किसान इझिल देलन कहलन कि ल यही खातिर तू घर दुआर पर से लेके आई यहाँ तक ले हमरा के तू एथी कइले बार है ल। अब किसान खीस का मारे झील देलन, झील देला के बाद में गुस्सा होके अपना घरे चल गए। शंकर भगवान वजह से अपना कैलाश पर चल गए। जब कैलाश पर्वत पर शंकर भगवान चल गईनी तब कुछ दिन बीतल महीना दिन कहनी पार्वती मैया ये स्वामी किसान के तो गेहूँ लेके रौरा चल अइनी ह आ किसान के बाल बच्चा उपासे रही। कहनी शंकर भगवान की पार्वती हम जगत के माता हैं, जगत के पिता हैं, दुनिया के रखवाला हैं, तू काहे टेंशन ले ले बड़ी तू देखत चल। 1 महीना बीतल तो किसान के मेहरारू कहली कि सुन तनी अरे गहुआ जब से रोप के वैनी ह तब से ना पटावे गईनी ह, ना सोहे गईनी ह, ना देखे गईनी ह। अरे जाई एक बार देखी सोहाई आ देखी कि कैसन जामल बा। कहले किसान की हाँ हाँ ठीक बा जाता। किसान ये बात अपना पत्नी से ना कहले कि हाँ साधु बाबा एगो आई रहन तो हम खीस में गहूँ झील देनी। गईले किसान आ का कइले खेत में तो कुछ रोपले ना रहलन हैं। दूसरा के खेत में का कइलन कि
पटाव रहे, वही में का कैलन किसान की घूम गइलन आ गोर में पाटी लगा लेलन आ चल अइलन त कहलन अपना पत्नी से कि हो हम गेहूं कटा के चल अइली। उनकर पत्नी कहनी कि ठीक कहनी। जब 3 महीना बीतल 4 महीना गुरु भल त कहली उनकर पत्नी की सुन तानी सब ले तो गेहूं कटा ताटे, जाई ना अपनो गेहुआ काटी, कैसे पाक गइल होई लइका भूखाइल बारन स त गेहूं अतिया पिसवा उसा के पीट पाट के खाई जाई। कहले किसान की हाँ ठीके कहतारू, जा तानी हम। जाके किसान एगो पीपर का पेड़ तर बैठ गइले आ मन में सोचा तारे कि हे भगवान, गेहूं तो हम साधु बाबा के दे देहनी आ हम का काटे जाई आ का ले आई आ का हमार बाल बच्चा खाई, हम का करी। आ पत्नी से हम केंगतिया कहीं बात ऐसे कि कहावत ह कि एक हाथ से दान कर दूसरा हाथ के मालूम ना चले के चाहिए। आ हम पत्नी से ई बात कैसे कही कि हम एगो साधु बाबा के दान पुण्य कर देनी ह खिसका बस में। कहले कि अच्छा जा तानी घूमते घूमते। जब गइले किसान अपना खेत तैयारी त देखा तारे कि उ गेहूं छप्पर मरले बा आ उ पाक के एकदम कि गेहूं निफुट भइल बा आ सब लोग के खेत में एकदम टापटोइया बा। किसान के खेत में एकदम एक तार से गेहूं पाक के एकदम लड्डू हो गइल बा। किसान देखले तो बहुत खुश भइले। कहले कि देखो पटावे आई रही तो कुछ ना रहे खेत में आ ये बेरा गेहूं छप्पर मरले बा। कोई ना है जरूर ही को शंकर भगवान रहनी आ हम जेकरा के खीस में दक्षिणा दे देनी कि शंकर भगवान के सब लीला हटे। गइले त का कइले किसान कि गेहूं कटवले आ कटवा के ट्रैक्टर ले अइलन आ ले आके आ ट्रैक्टर लगा के लाद के ले गइलन। जब किसान का ट्रैक्टर ले अइलन गेहूं लाद के ले गइलन, ले गइला के बाद में दमौलन त इतना गेहूं निकलल कि किसान के खाए से ना सधल। किसान ओमे से कुछ बेचले त घर दुआर बनौले, जिमी जीविका कइले, गहना गुड़िया रुपया पैसा बहुत कुछ किसान के हो गए आ खाए के कमी ना भइल। यही से कहल जाला कि भगवान के प्रेखे में सबका एथी ना रहेला कि महादेव कब कौना रूप में आ जाए आ कब दुख छोड़ाए कि कोई ना जानेला। प्रेम से बोली गुरु बहन हर हर महादेव। ओ दिन से किसान के दुख छूट गए आ ओ दिन से बाल बच्चा अच्छा से रहे लग। जय